हेलो फ्रेंड्स, नमस्ते, प्रणाम। मैं रंजना सिंह अपने यूट्यूब चैनल संगम सार में आपका स्वागत और दिल से अभिनंदन करती हूँ। मैं आपके सामने एक माता रानी का भजन लेके आई हूँ। आप लोग सुनिए, आनंद लीजिए और अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करें। धन्यवाद। बोलिए सांचे दरबार की जय हो। लाल लाल फूलवा से मलवा बनैबे हो कि मैया जी के ना, हो कि मैया जी के ना, हो अपने हाथों से बनैबे हो कि मैया जी के ना, हो कि मैया जी के ना। लाल लाल फूलवा से हरवा बनैबे हो कि मैया जी के ना, हो कि मैया जी के ना, हो अपने हाथों से बनैबे हो कि मैया जी के ना, हो कि मैया जी के ना। मैया जो आई है हमरे दुआरवा, बिंदिया लगैबे और सिंदूरा बनैबे हो, बिंदिया लगैबे हो, सिंदूरा बनैबे। देखत निहाल होला हमरा जो जियरा हो कि मैया जी के ना, हो कि मैया जी के ना, हो उनके बिंदिया लगैबे हो कि मैया जी के ना, हो कि मैया जी के ना। लाल लाल फूलवा से मलवा बनैबे हो कि मैया जी के ना, हो कि मैया जी के ना, हो अपने हाथों से बनैबे हो कि मैया जी के ना, हो कि मैया जी के ना। मैया जो आई है हमरे अंगनवा, करबै बिनतिया दोनों हाथ जोड़वा, करबै बिनतिया हो दोनों हाथ जोड़वा। देखत के